नमस्कार, प्रणाम करतानी भोजपुरी देखे वाला सारा श्रोता लोग और भोजपुरी सुने वाला सारा दर्शक लोग। आज हम बात करे वाला बानी बिहार से जुड़ल कुछ खबर के बारे में। बीते कुछ दिन पहले पाक जोन अपना देश यानी इंडिया के सेना पर जोन कारनामा करके देखैलस, ओकरा बाद पीएम मोदी के आदेश के बाद अपना देश के सेना यानी वायु सेना कुछ पाक के अंदर जाके करके देखैलस। तो बता दी कि जब पाक अपना देश के जवान के ऊपर हमला करविलस, उससे देश के पूरा जनता क्रोध में रहलस है और देश के जनता में बिहार के भी जनता काफ़ी ज़्यादा क्रोध में रहलस है। लेकिन पीएम मोदी के आदेश के बाद जब वायु सेना एक्शन लेलस, ओकरा बाद से पूरा देश काफ़ी खुशी में झूम उठल। खास करके बिहार में लहर भरपूर देखे के मिलल। एक बता दी कि बिहार के राजधानी पटना में भी कई जगह बम और पटाखा जला के और खुशी मनाओ देखल गई। लेकिन वही जा आज के बड़ा खबर होता है कि आज भी बिहार में जश्न में लोग डूबल बाटे, यानी आज भी खुशी मना रहल बाटे। बता दें कि बिहार के सटल रक्सौल और नेपाल के बॉर्डर पर काफ़ी ज़्यादा कड़ा सुरक्षा भी कल गई बाटे। ये सुरक्षा ऐसे कल गई बाटे कि बिहार और नेपाल से आए वाला हर एक आदमी के ऊपर नज़र रखल जाता है, कहीं वो कानून के खिलाफ सामान लेके कुछ अंदर ना आ जाओ। एकरा चलते काफ़ी ज़्यादा कड़ी सुरक्षा कल गई बाटे। बता दी कि चारों तरफ यानी बिहार के चारों तरफ फोर्स के बिठा दियल गई बाटे, फोर्स के उतार दियल गई बा कि कहीं बिहार के जनता कुछ जश्न के अंदर में डूब के कुछ हंगामा ना कर बैठे। लेकिन जौन वायुसेना कर देखले बाटे उससे पूरा लोग खुश बाटे, खास करके बिहार के जनता। काहे से कि आज भी बिहार के जनता जश्न में डूबल बाटे। वह बात करता नहीं अगर जश्न के बारे में तो बता दी कि एयर स्ट्राइक के काफ़ी ज़्यादा खुशी भी बतैले वालों कि हमारे वायुसेना बहुत ही अच्छा काम कैले बाटे और खास करके अपना देश के प्रधानमंत्री के काफ़ी ज़्यादा अच्छा बतैले वालों और काफ़ी ज़्यादा दमदार बतैले वालों, कहले वालों कि सही में 56 इंच के सीना पीएम मोदी के बाटे। तो ये आज के रोल सब हमार बिहार से जुड़ल कुछ खबर। कल फिर हम लेके आए बिहार से जुड़ल कुछ खबर रोग खातिर दे दी इजाजत हमरा के। नमस्कार।